संकट आन पड़ी है, इतनी परेशानी आन पड़ी है, पूछो मत। ओ हो हो हो, मैं तो हकीकत रे मांयने गौ माता ने देख देख इतनी परेशान हुई हूँ कि मने नींद नी आवे रात होती ने। देखो, पहली तो आन पड़ी मानखा माथे आ बीमारी, कित्ता मानखो मरियो। हमें देखो थे गौशाला रे मोय गायों रा ढिगला वे, ए अणबोल जिनावर अने गौ माता है। आज गौ माता ने घास नोखे, कोई रोटी देवे, धर्म री जड़ पियाल में है। अने गौ माता रो ढिगलो देख ने हकीकत रे मांयने की लारे नहीं है। गवां है खत्म हो जाई, गाय देखने नी मिलेला, यूं गायों मरी जणे तो। ए कई बोलन केवे, 2-3 साल तो कोरोना मार दिया मिनखों ने, हमें आ बीमारी आयगी गायों रे मोय। अरे भगवान, हे कृष्णा, हे किशन कन्हैया, थारी गवां कष्ट में है, एन आणी विपदा सुणो, नी तो गवां खत्म हो जाई। हे भगवान, हरियो हरियो। बीनणी। बस थाने तो फालतू रो टाइम चीजे नी, गप्पा मारण वास्ते। अठीन आन बैठ बीनणी, गप्पा नी मारूं मैं, फालतू बात नी करूं। हाँ, मैं फालतू बात नी करूं, न मैं फालतू गप्पा मारूं। थाने ध्यान है के देख लो, 2 साल तो कोरोना चलियो, जण कितो तो थे गया तो कोनी। अरे मैं कठे जाऊं हूँ? थे जावता नी तो मैं मानती कोरोना हो। अरे दुनिया में कई मरिया है, थने हाल ठा ई कोनी है, थे कई है हाल महलां में जीवो। अने 2 साल तो कोरोना चलियो बीनणी, अने हमें देख गौ माता माथे कितो संकट आयो है, हैं? गौ माता रे पूरा शरीर में बड़ा गुमड़ा वे, ढिगलो रे भरा गौशाला में गायों मरे, यूं गायों मरी बीनणी तो संसार में गाय नी रहेला। तब मैं कई करूं इमें? थाने इतनी घणी टेंशन हो री है, घर री तो टेंशन लेवीजे कोनी। बीनणी देखो, घर री तो टेंशन लेवो ही छो, पर की बारली लेवो, समझ में आई या नी? आज गायों रा धर्म रे लारे तो आकाश खड़ो है, समझ में आई? हरियो हरियो घास है तो गायों बिनु कुण खाई? कई केवे सत्संग में, कई केवे के चिड़ी कमड़ी रे भाग रो और गायों रे भाग रो। अब गायां ही नी रही तो मिली कई? तो थाने घणी टेंशन हो री है। एक आधी गाय मरगी तो इमें कई होई गयो? एक नी। कौन सी कोई पूरी दुनिया री गायां है खत्म हो री है? गायों मरी हजारों। टेंशन तो लेणी पड़े। गया की गिणने ने? गिणने? अरे बीनणी, रोज खबरां हुणूं मैं। आज फलाणा गौशाला में इतनी मरी, आज फलाणा गौशाला में। थने ध्यान है, मूं रोज गाय ने रोटी दूं, जिकने गुमड़ा होगा। बता तू। वा थाने रोटी खाई हूँ जोयो होला। ए भगवान, बीनणी, थारे मुंडा में छाला नी वे, तू इन तरीका री बातों करे, हैं? मैं तो रात दिन भगवान ने अरदास करूं, हे किशन कन्हैया, थारी गायों संकट में है, इनो दुखड़ो मेट। बीनणी, थोड़ो बहुत तो ध्यान दिया करो कोई चीज माथे, हर बात ने यूं कई काटो थे। मैं तो हर चीज रो ध्यान देऊं, थाने कई ध्यान है? कह रही हो फालतू में। घणी मरे, घणी जलमे ने, ओ कोई तरीको थोड़ी होया करे बीनणी। हाँ। थारू बोलीजे तो हकरो बोलो, नी तो तू थारे घर रो काम कर, जा परी। मैं तो घणी हकरो बोलूं, थाने जो फालतू री लोगां री पंचायत है कोन। बस, सब दिन ओइज काम है। मैं फालतू पंचायत ही करूं, थू दिनों को पछे 10 घर गिण लिया। हैं? इतनी थू कह, थारा पापा कह, मारी बेटी पढ़ियोड़ी है, पूत रो ठीकड़ो, तो कोई गायों रो ही उपाय, इलाज कोई लावे के नी? हाँ। वा ठीक है, जाऊं मैं तो मारे, ते तो फालतू मारी बेटी पढ़ियोड़ी है, वो पढ़ाई करोड़ी है, वा पढ़ाई करोड़ी, की पढ़ाई कोनी करोड़ी, धूड़ रा दाणा ही कोनी है मायने ने। हैं? यूं नी के देखो, आपा हकरा खावां, हकरा होवां, ए बापड़ी गौ माता, ए बोलन थोड़ी केवे के मारे आ कष्ट पीड़ा है, हैं? मारी बेटी डॉक्टरी पढ़ाई करोड़ी, धूड़ रा दाणा ही कोनी मायने। मैं कह्यो, गायां कष्ट में है, बीनणी तो कई के, घणी मरे न घणी जन्मे, कोई तरीको थोड़ी है। हे भगवान, हे सांवरिया, हे कानूड़ा। ओ हासू जी, उठो, उठो, देखो मैंने इलाज लेन आई गई गायां रे वास्ते। केड़ो? रुको, आऊं मैं, रुक जाओ, थे जाइजो मती। है ना, मैं तो टेंशन मती करो, आऊं मैं। हे भगवान, हे भगवान, कई ठा नी, मारी आ जबान, बीनणी माथे चली, हैं? अरे काई ठा कोई इलाज आईगो गायां रो, तो हे सांवरिया, थू है सुध बुद्धि दी, अने कोई गायां रो इलाज हो जावे, तो नी जो गाय रो नाम निशान नी रहे, ई तरीको गायां मरे। हे भगवान, काई इलाज लाई बीनणी, देखा दखाणी, हैं? अरे बीनणी, कितनी देर हूँ आवो? अरे राम, हे कानूड़ा, हे भगवान, मुरली वाला सांवरिया, हे बाल गोपाल, थारी लीला अपरंपार। आ देखो, पूजा री थाली लेन आई हूँ। मैं पतो करन आई कि गायां वास्ते कई इलाज है। जान नी पीपली पूजा करन आवा। अने नी चार परकमा लगावा। पीपली री परकमा लगावणो, पूजा करणो, गायों रो कष्ट कम होई? होय, मारी बात सुनो, कोरोना होयो, जण आपा हेंग मंदिर गया, हाथ जोड़न आया भगवान रे, हाँ। के भगवान हेंगा रे ध्यान राखजो, कोरोना किनी मती होण दीजो। हाँ। जणे गाय रे वास्ते कोनी कर सको पूजा पाठ? बीनणी, मैं एक बार नी, पीपली रे 10 बार पूजा कर लेऊं, चार परकमा नी, मैं हात परकमा लगाई लेऊं। अगर गायों रो कष्ट और गायां हावळ होती वे तो सुबह उठ रे गऊ रो मुंडो देख के हूँ हर मनोकामना पूरी होया करे। तो मनोकामना, मारी बात सुनो, गाय रे प्रति इतो प्यार है नी तो चालो आपा पीपली। बीनणी, प्यार काई है? मारो प्राण नी निकले, मारे गायां रे वास्ते, मैं गाय ने कष्ट में देखूं तो मारे हाँ नी निकले। चार रोटे थे सीजो, चार रोटे मैं सीजूं। ले चाल। चालो, चालो। हे भगवान, पीपली पूजा करना। तो खोल दो अटी। हाँ, लो। तो आप जी गाय री रक्षा करजो। बेटा बेवो। कष्ट पीड़ा मेटजो। बस ये है। हेलो। सच्चा मन नु प्रार्थना करजो गाय रे वास्ते। ए बीनणी, मैं तो सच्चा मन ज करूं। हाँ, मारो मन झूठो नी होया करे। हे पीपली माँ, अगर मैं सच्चा मन नु थानी पूजा करूं तो गाय रो कष्ट दूर करजो। बिल्कुल मिट जाजो। पूरे हेंग जितनी भी गाय ना बीमारी होई नी, हेंगा री हावळ हो जाजो। ठीक करजो गाय ने। लो, जल सींच दो। ए पीपली माँ, थने ठंडो झोलो देवा, जड़ थे गाया ने देईजो ठंडो झोलो। लो, परकमा दे दो एक। जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, गाया री रक्षा कर। सच्चा मन नु करजो। जय गोपाला, जय। लो, जल सींच दो। गाया री रक्षा करजो, जय गोपाला, जय गोविंदा। गौ माता रो कष्ट मिटाईजो, जय गोविंदा, जय गोपाला।